स्वामी साहिब हिक श्लोक में चयो आहे, तंहिंजा सभु पिरवाण, ज्ञान ध्यान जप जोग जग, जंहिं मिली साध संगत सां ॾिठो पंहिंजो पाण। दुख सुख लाभ अलाभ में रहे साबूतीअ साण, ॼाणे सभु कल्याण सदाईं सामी चए। हिन जो लफ़्ज़ी माना आहे, जंहिं साधक जंहिं मनुष्य साधु संतन जे संगत जो लाभ हासिल करे पंहिंजे अंदर में पेही ॾिठो, माना अंतरात्मा जो दर्शन कयो, उन जो सारो ध्यान ज्ञान जप तप योग यज्ञ आदि परमेश्वर वटि स्वीकार या क़बूल थी विया, पोइ अहिड़ो मनुष्य अहिड़ो साधक संसार में रहंदे दुख सुख जी हर अवस्था में, नफ़े नुक़सान जी हर स्थितीअ में स्थिर माना अडोल या मज़बूत रहे थो। स्वामी साहिब चवनि था त अहिड़ो मनुष्य सभिनी जे कल्याण या भलाईअ जी भावना सदाईं पंहिंजे मन में रखे थो। अॻियां हरद्वाणी साहिब इन जो ॻुझो माना ॿुधाईंदे चवनि था त पंहिंजे स्वरूप खे सुञाणण लाइ ऐं मोख हासिल करण लाइ साधक खे ज्ञान मार्ग अपनाइणु घुरिजे, याने आत्मज्ञान जे प्राप्तिअ लाइ विवेक वैराग मोख जी इच्छा आदि साधननि जो सहारो वठणु घुरिजे। अनेक प्रकारनि जे भक्तिअ द्वारा पिणु परमेश्वर जो दर्शन थी सघे थो, मगर प्रभुअ सां सचो ऐं एकनिष्ठ प्रेम हुअणु ज़रूरी आहे। सभिनी खे पंहिंजे अंदर में परम आत्मा खे तलाशणु घुरिजे। संत कबीर जे लफ़्ज़नि में, साहिब हम में साहिब तुम में, जैसे प्राणा बीज में, मत कर बंदा गुमान दिल में, खोज देख ले तन में। भला असांजे मन मंदिर में वेठल परमात्मा खे कीअं ॾिसिजे, कीअं उन जो दर्शन कजे, पंहिंजे पाण खे कीअं पसिजे। हिकिड़ो जोगाइतो जवाबु आहे, सतगुरु जी शरण में वञण सां, साधु संतनि जी संगत करण सां, संतनि जे वचननि अनुसार हलण सां। छो त संत ई साधक खे अंतर्ज्ञान ॾियनि था, मन मां मेराण कढी ज्ञान जो प्रकाश प्रदान कनि था, जंहिंसां परमात्मा पसी सघिजे थो। संत कबीर जे ई लफ़्ज़नि में, कबीर संगत साधु की नित प्रीत कीजे जाए, दुर्मत दूर बहावसी देशी सुमत बताए। हक़ीक़त में साधु संतनि जो सहवास हासिल थियणु भाग जी निशानी आहे। संत समागम सभिनी साधनाउनि जो ॼण राजा आहे। तंहिं करे जीवन सफल करण लाइ संतनि जी आज्ञा में रहणु घुरिजे। स्वामी साहिब पिणु इहो ई चवनि था त ज्ञान ध्यान जप तप आदि तॾहिं प्रभुअ खे क़बूल पवंदा जॾहिं असीं संतनि सतगुरुनि जी कृपा प्राप्ति करे पंहिंजे अंदरि परमात्मा पसींदासीं। पोइ असीं ज़िंदगीअ जी हर हालत में स्थिर रही सदाईं सभ जो कल्याण सोचींदासीं।